तो भाई साहब, आपी आई गया हाँ अटे, गांव है पिपलिया व्यास, और पिपलिया व्यास में सब भाई लोग जान पहचान का ही है, घर परिवार का ही है, तो अणा ती भी जाणा, अणा के मन में कई चाल रह्यो है। तो पहली तो जाणा फिफरिया में कोई वैसे तो विकास लागी रह्यो है, पर अब विकास कणको है, विकास है अटे गांव में और के। हाँ, दो चार है, हर गांव में दो चार विकास रहे, बामणिया में भी था, मां गांव में भी है, तो अटे है। तो गांव में जमीनी स्तर पे कई काम भी है, वो जाणांगा ना, अणा की और कई आवश्यकता है, वो जाणांगा। भाई साहब, अपनो नाम? मारो नाम अर्जुन। गांव में कई कई चीज की छाता है? गांव में सब चीज की छाता है। मतलब कई नी चाहिए? कई नी चाहिए। सब कंप्लीट है, अटे पानी भी है माके, और रात एक ट्यूबवेल लगी, उनमें पानी आई गयो। पानी नल की टंकी सही थी। हाँ, पानी एक ट्यूबवेल लगी, नयो अबार तो। नल जल अभियान चाली गयो? हाँ, ने घर घर तो हाल नी चालियो, अब चालेगा। चालेगा। हाँ, आधा नल बंद है बड़ू, आधा चाल रिया है। आधा चाल, आधा उधर भी आज, आधा लोग। आज नारी साफ भी है। तो यो माको पग ठीक, पग फेरो ठीक थो माके? हाँ, ठीक थो यो। तो मैं आया नारी साफ वाला ही। नारी साफ भी। नर नी आया बस, नारी तो। नर भी चाल रिया, कम चाल रिया थोड़ा। कम चाल रिया, कम। कम चाल रिया थोड़ा, पण चाल रिया। तो अच्छा, और कई चाहिए? और तो दे ही जाओ नी। दिया जाओ। आओ, मारघोड़ा आओ। ये शाम में आनी। हाँ, शाम में आओ, शाम में। और तो दिया जाओ। और कई चाहिए? अच्छा, वो मुकेश भाई, अपना की कहना? पंचायत को काम तो बढ़िया है, खाली शिवराज सिंह जी एक नाराजगी है। एक कई? के या लाडली बहना में जी छुट्टी रहनी, वणा ने भी लेना चाहे। तो दिक्कत कई है, छूटो का बोले छूट रहा है? ये ट्रैक्टर की वजह से छूटी रहा है। लो नी कई, उनमें कई धन में तो खाली बोला 8 लाख रुपया सही रहा। तो दे, 8 लाख रुपया ट्रैक्टर तो मामा जी दे तो मत लीला। 8 लाख रुपया। 1000 रुपया महीनो दी रहा था के ठाकती ट्रैक्टर नी लेवी खाली। ना, बात तो लेना ही पड़ेगा, ट्रैक्टर तो आई जा थोड़ा में। हाँ, थोड़ा में ट्रैक्टर है। लागे तो खाली 1000 रुपया बेरा करोगा तो पीछे जाए ट्रैक्टर। नहीं तो असी करे कि माँ के अणमें काटी लेगा मामा जी ने, मान ट्रैक्टर ही दी दे डायरेक्ट। हर महीने के मिलेगा, साल का 12,000 बेरा करो। आकी उम्र में कमेंट मिल दो, तो भी, तो मामा जी तो यो ज घणो है भी दी दे। हाँ। ने वाना किस्त में काट ले, यो ज वे और तो कई भी सके। बाकी तो कोई दिक्कत कोनी? बाकी और तो ठीक है, बढ़िया चल रहा है सब। बढ़िया सब? बढ़िया सब। गांव में कई आवश्यकता कोनी? आवश्यकता कई है, अबे वो जल नल तो चली रहा है, नालियां हालियां वी री है, रोड अबार मंजूर वी गयो है, ठीक है, बस बढ़िया और कई। और पेयजल को है तो नल कनेक्शन है। तो आप भी हो ठीक है। कि अबे और कई, मतलब, देखो, मैं मान रहा हूँ कि सरपंच एक माँ के डीपी और छेरी देखो। हाँ, ये। बिजली को जो है नी समस्या, एक ट्रांसफार्मर है, वो छोटो पड़ रह्यो। या तो वंडर बड़ो लगवाओ या फिर एक डीपी और देवाड़ो। या बनती लाइट माँ के पूरा गांव में, मतलब, सप्लाई आधी दूर बंद चालू, बंद चालू है। हाँ। बरसात का टाइम में ज्यादा दिक्कत आवे। आड़े दन तो कोई दिक्कत नहीं। आड़े दन में यूं के ट्रांसफार्मर में लोड पड़ेगा तो दिक्कत तो आएगा, बात गांव का जावे न बकिया करे न। यूं, के बाबू? अरे पत्रकार साहब। हाँ। कई नाम बताओ भाई साहब। मारो नाम अमर सिंह है। अच्छा, अमर सिंह जी, कई साल गांव में? काम तो बढ़िया चल रह्यो, पण एक तो टंकी बनाई दो ने एक डीपी लगाई दो। बस, और बाकी कई नी चाहिए? और बाकी सभी चाहिए, पण दी थोड़ी रह गई सभी। कई, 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 कई। हाँ। सही कही रह्यो। लाडली बहना के तो करी दो, पण जिया जी की भी तो करो कहीं ना कहीं। हाँ, ये बात भी कोई आकी, बहुत बढ़िया बात की थी। सही है, सही है। लाडली बहना को तो काम भी जिया जी कई जिया जी के कर दिया। तो सरकार शिवराज सिंह जी ध्यान रखे, कहो, शिवराज सिंह जी जीजा जी कई नी करेगा तो आप फिर जीजा जी के जाएगा? कई नी जाएगा तो केन के जाएगा पछे? कहो, जीजी की तो ब्याह कर दी था, लाडली बहना के तो पैसा आई गया। आप ही सब जीजा जी वंची रहे, आपड़ा कोई वे? अरे अब आपड़ा भले फिर कोई दूसरो होच ले तो। बामणिया पंचायत में तो सभी काम वी रियो, पण माके तो आज तक विकास नी हुयो साहब अटे। विकास है नी आपणे कड़ी। वो तो विकास है, हाँ। पण ने तो व्यो है ना, मतलब टंकी बनी थकी, टंकी आई थकी पाछी जाती रही। जाती रही। एक तो टंकी, एक डिप्पी, ये दो चीज की ज्यादा आवश्यकता है। हाँ। इनके अलावा छोटी मोटी कई लाठी चार्ज? लाठी चार्ज नी वी रियो और तो सब चल रियो बढ़िया। ठीक है। अच्छा, एक चीज बताओ कि चुनाव आ रहा है। हाँ। माहौल कसो लागी रियो, कई है, कितरे के चल रियो? कितरे के चल रियो तो चुनाव बताओ, उन्दाण आगा जन्दाण। उनको यूं जोर में कुण लाई रियो? जोर में हाल कई अपन कटे, जोर में कुण चल रियो? यार, पानी, ये तो चौमासा में आप पूछा पानी कम है, ज्यादा तो बता सके नहीं, आप कम पड़ रही हो। बाहर तो मालूम पड़ जाता है। देखो, अब तो फसला भी खत्म हुई रही है। फसला में कई दम कोनी, पानी पड़े तो फसला वे, अन फसला में दम कोनी। ऊपरी वाल टाइट गर्मी लो, गांठो कर दी तो उन्होंने, खुली नहीं क्यों? और बेना के तो करी दो, पण जिया जी के कई नी कीधो शिवराज मामा ने। शिवराज तो जिया जी बड़ा नाराज है ना, जिया जी के ध्यान रख ले। अबार मैं माहौल की कई नी कहूंगा, जब तक पानी नी पड़ेगा, वड़ा तक मैं कई नी कहूंगा। पानी पड़ेगा, जदी माहौल मालूम पड़ेगा। मैं सोयाबीन कई कंडीशन वगड़ री है, बार सब वगड़ी गई है। हाल तो वगड़ री है, बार दिमाग आसमान पे जाई रियो। हाँ। तो भी के हाथ का माहौल मालूम पड़ेगा, होना बार तो नी मालूम पड़े। अने अभी शिवराज जी ने बेना के दीदो, जिया जी के दीदो ही कोनी, तो अभी जिया जी के कर रिया। सबसे ज्यादा कर्ज माफी पे फोकस रहेगा। हाँ। कई है करसाना पा बार है, मेन तो कई है फसल ही है, और फसल में आगे आठानी नुकसान तो वी गयो। और जो पहला माने मिलियो मुआवजो, वणी मुआवजा ने नी, वो खाली 1000 रुपया वीघा थी मिलियो। वो दूसरे आड़ी मिलियो तो हेलो मिलियो, तो माके तो कई नी मिलियो, यूं मान लो। अरे, फसला कोई दम नहीं है। तो अबार भी मुआवजो मान लो दे सरकार। हर कन्ने सबने थोड़ी मिली। सबने भी नी मिलियो, ना मिलियो वणा ने भी कम मिलियो। मैं कही है यार। फसला में कोई दम नहीं है, फसला खत्म है। फसला में दम कोनी। भाई ने बोलो, अमर सिंह में बोलो, हम बहुत जोरदार दम है भाई को। अब यहाँ आ जाओ, कई नाम अपनो? नारायण नाम है सर। तो नारायण सिंह जी, बताओ मने कि कई वीरो, कई साइड हालत खराब है सर, पूरी सोयाबीन बोट हुई की, किसान की, बापड़ा की। अब उन ये देखो नी, हालत देख रो, उठी ना आयो, अब उन चारना कोन जेब में, न पानी नसक नी पड़्यो, न फसल खत्म हुई की, न मुआवजो मली नी रियो, न यो किरो मल्या 1000 खांड जो करने एक ने मली गया 1000 खांड, उनती कई वीरो यार मुआवजा का, कम से कम सर्व सबने समान रूप थी मले तो यार थोड़ो मतलब परसेंट मलो, भले हेलो मलो, ज्यादा मलो, पर कम से कम संतुष्ट तो सब वेना चावे भाई। एक दो किसान ना, एक दो आप उनती कई वीरो बापड़ा को। गांव में विकास कतरो कई हुयो? गांव में तो मार तो कई नी दिखी रियो, एक जगह है खाली। कोन दिखी रियो? कई कोनी, खाली ये नाले साफ करे गया, आन के अलावा कई विकास है ना कई, कई। आरसीसी वगैरह रोड कई नी, यो आरसीसी भी सर, ये देखो नी, हम बताऊं आपने। देखा, आप आराम देखा, यो देखो, आरसीसी भी जो ना कि नाले नी बनाई रहा यार, ना आज 25 महीनो, 6 महीनो हुई गयो। नाले तक नी बनी उनकी, उनमें सफाई कितरे वे भैया, नाले देख लो आप, साफ कितनी देखो या फूटी की। मैं कम से कम वो रहे तो ठीक रहे, थोड़ो हिसाब को रहे। गेरी कोनी ज्यादा। गेरी भी कोनी, दूसरी बात नाले बनाई कोनी, खाली छुई वो आरसीसी कर दी बीच में, वो बनाई नाली छोड़ी दी, अंदर भले पानी उतरो, जम्या करे पानी, भले मच्छर अच्छर खाओ, कई मतलब कोनी। अच्छा, एक चीज बताओ कि आपके हिसाब से चलो और कई वेणी चावे गांव में काम? गांव में सुविधा वेणी चावे सर, अब नल आवे तो टाइम पे आवे कोनी, टंकी वंकी आवे तो पानी पर्याप्त मिले यूं। पानी की टंकी सही, हाँ। डीपी भी सही रही। डीपी सही रही, लाइटा आधी टाइम खराब है, अब उन्हें एक पानी को छांटो ही पड़ेगा, लाइटा बंद मारे। मतलब कोई सुविधा कोनी। अच्छा, अच्छा। ये केबला देखो ना सर, ये हाथे किसान मतलब गांव का लोगों ने ठीक की दी यार। लाइट की बात करें, लाइट तो धनी सैलरी थाकी देखो। नी, वो भले चालो सर, वो यो सुविधा कोनी सर। का अतरी बढ़िया धन्य दी रे लाइट, लाइट नी दी रे सर, ये तो डायरेक्ट जोड़ी मिली करने करने, ये केबल ही कोनी देखो थी, केबल मन जोड़ी, ये सब सुधी के आखो गांव लाग्यो एकदम चौमासा में भरपूर में। अच्छा, हाँ। तो अच्छा, एक चीज और बताओ मने कि अबार चुनाव को टाइम हुई, हाँ सर। कौन को माहौल चाहिए भाई? सर, अपन तो कई नी जानी रहो सर, धीरे से कीधो के। हाँ, जोर से आप हाकड़न करनी है, धीरे से कौन को लागी रहो जोर। देखो, या मूं कह दूं, हाँ। के चुनाव ना तो वेना जाना विजागा, हो लाड करसाण के माफ करे अग्रही। कर्जो? हाँ। तो काम भी जागा। अतरो कर्जो लेवा बाद तो वैसे दूर उठी है सरकार को। करसाण को कर्जो माफ करा में आणा के जतरा ही राजनीतिक दल है, कई को की नी सको, शब्द ही कम पड़ेगा कि अतरो कर्जो मजबूत। नहीं, वो थोड़ो बहुत संतुष्ट करया करे नी। हाँ, नमक मरचा नाकता रहना। हाँ। अरे, क्या तो फ्री को सब बंद कर दे, या फिर करसाणों को माफ कर दे। हाँ। ये तो यार मोदी जी ने काले परसों को तो फोकट को बंद करा की। या तो फोकट को बंद कर दो, जो माने मालूम पड़ेगा। वो आशा नहीं करे। नहीं, फोकट को बंद करा की बात करें ना, बारिश क्यों के जिया जी के बोले कई है। नहीं तो अबे धीरे तो सबने ही दो। तो जिया जी ने नहीं, धीरे तो करने ही मत दो। करने मत दो। क्या मतलब? ठीक है, ये बात भी ठीक है। अब मांग फसल तो खत्म हुई। फसला खत्म हुई गया, अब 1000 रुपये दी। अब 1000 रुपये बीजेपी वाला। बीजेपी चल रही है। कांग्रेस के नहीं, मुश्किल है। मुश्किल है। तो दिलीप सिंह खुश? अब यार, यह बात पर्सनल बात हुई जावे, मतलब। मतलब वही जो कहनी कोनी, मतलब, हाँ। कहनी कोनी। कुल मिले नी है कि दर्द तो है, पर बतानो कोनी, न दुखी पेट रियो, न मातो बताऊंगा, अभी आगे सालांगा। और भी भाई लोग आसपास खड़ा, आणा ती बात करा। हाँ, बात करो नी। ये दरपी दरपी नहा का देखो, मुझे तो जाने टेकड़ो पासे पड़ गयो है, कि नार लाग गयो है। कई नाम आपणो? नार सिंह। तो नार सिंह जी, पिपरिया में सब मस्त, आनंद, मौज, मस्ती। अरे, ऊपर वाला की मेहरबानी वी री है तो। ऊपर वाला की या नीचे जी धरती मोगलिया आपणा ना वेरवा बोले। ये तो सभी एक नंबर है। एक नंबर, बढ़िया काम कर रहा है। हाँ। कि भी एक नंबर ही, नहीं, एक नंबर कैंची, कैंची में लगावा में। टाका लगी रहा। हाँ, टांका कई लगावे, टांका तो तोड़ीन फेंक दे तो। अच्छा, तोड़ीन फेंक दे तो। हाँ। कई काम वीरो गाम में? गाम में ये बढ़िया नी, कीचड़ देखी लो नी, RCC ऐसी बनी देखी। गाम में नाली सफाई चल री बस। नाली सफाई चल री, अट्टे कीचड़ है और नारिया बाकी टूटी। नारिया बनावा को जटे टूटी री बटे पड़ी है हाल तो। तो मेंटेनेंस को जरूरत पड़ री है। हाँ। अच्छा, बाकी और कोई चीज बनानी में पुल पुलिया? पुल पुलिया तो बनी देगी, खाली मतलब किरसाना को थोड़ा कचरा को क्या करे? कचरा को तो कई है, जो जटे नाखी रो वटे ठीक है अपने तो। अभी साफ सफाई तो आई कोनी। दुयाड़ी भी स्वागत का फूल लगे मिले, वणा को सैल्यू बंद कर दी वे गई। पैसा नी आया क्या लेटरिन? लेटरिन का अभी तो पैसा कटा है, जिन्हें मली गया, विने जो मली गया, तो जणन मली जिन्हें गया, बाणे एरिया मैदान में फिर कितने हाँ, ये तो आवेगा नी। कई जिन्हें है नी, बनाई निजी, हाँ। ने सरकार के पैसा दांगा और पैसा बनाने नी मिलिया। ने जिन्हें सरकार को जो पैसा वाला है बना के लेटरिन का बनाने पैसा मिलिया। हाँ सर, लेटरिन का पैसा नहीं आया। कई तो बचे कई करे, गरीब तो कई बनागा। पैसा वाला ने तो बनाने पैसा दीदा है, गरीबा ने तो किने दीदा ही कोनी पैसा, तो कई बनागा। कई यो लेटरिन नी मिली? सर, लेटरिन मिलेगी नी, बनेगी, पर पैसा अपन तक नी मिली। अच्छा, लेटरिन का पैसा नी मिले, लेटरिन हाँ। लीक उठ रही हो तो पैसा देगा। सर, वो बनाई है ना सर, लेटरिन का पैसा नी मिला। लेटरिन कौन मोल ली रही है, मन तो यूं बताओ। मोल ली नी रह्यो सर, पर आप करने तो दी रहे, करने नी दी रहे यार, यह बात गलत है यार। लेटरिन दी रहा? हाँ, लेटरिन दी दी, सबके गांव में नवे के 12-12 हजार रुपया दीदा। वो या भी होचो वाली बात है। के या तो लेटरिन दी रहा है। हाँ, यूं मतलब के तो करने में घणा मने जो लोग आवे जो के कटे भ्रष्टाचार की शिकायत करवा वे लेटरिन की, तो के साहब वो मंत्री लेटरिन खाई क्यों मारी? हाँ। कितने खाई सके? अभी कई कई बोले लोग कि वो पांच लेटरिन आई, पांच ही गांव की उज खाई गयो, तो लेटरिन कितने खाई सके? अभी होचो वाली बात यार सर, अब करने ही मत दो। अगर 12 दी रहे तो 12 सबने दो कम से कम। उन टाइम पे वो अभियान चालियो, उनमें उपताल में यार माथे पैसा करीन कीधो, पर कम से कम देता तो कम से कम उनके ऊपर टंकी तो मिलता, बाल्टी तो जाई रही हूँ यार। मिस्त्री जी रही है, मिस्त्री जी कई गिरा, मिस्त्री जी कई गिणो आपणो। अरे कई को वो कौन, ये दख है, थाको माको एक ही दख है। अरे दख तो एक ही जे मकान उगाड़ो है मालक। तो वो नी मिल्यो प्रधानमंत्री वालो? हाँ, नी मिल्यो। कारण कई व्यो? कई कारण मालूम, या तो मालूम नी है, कई कारण बण्यो। आवेदन निवेदन कई कीधो आपने? आवेदन पहला कीधो होगा, बाकी ये बार तो नी कीधो। देखो, कई बात है, अपने गांव में सब जगह कहावत है, वो रोवे कोनी जब तक माँ भी दूध नी पावे, तो रोनो तो पड़ेगा थोड़ो। आवेदन करनो पड़ेगा ये। हड़ाट कीधी घणी? हाँ, पहला घणो रोयो। हाँ। पहला घणो रोयो, जिस दिन मिस्त्री जी की हालत भी डाउन हुई। नंबर आयो ना, नंबर आयो, पर हाल मल्यो नी, मंजूर नी। वो नंबर कागज में रही गयो, हाँ, हाँ। वो घर पे नी रह्यो। घर पे नी आयो। अच्छा, और कई मकान उगाड़ो पड़्यो, हाइट पूरी करी। सरकारी योजना को लाभ मिल रह्यो? हाँ, हाँ, कई लाभ नी मिल्यो। और यो मकान बनाई ने मेली मेल्यो कर्ज करी ने। हाँ। कर्ज में मकान बनाई मेल्यो, पर वो उगाड़ो खुल्लो है, छत नी, छाया नी। अच्छा, एक चीज और बताओ मने कि माहौल के साइड? माहौल बढ़िया है। कण को? सरकार को। ठीक है। पार्टी कसी? आम आदमी पार्टी को? पार्टी, आम आदमी पार्टी वो कसी पार्टी वो, बाकी मतलब जो है, कणी की उम्मीद लागी रही है, थोड़ो कोई परिवर्तन है कि वही है? है परिवर्तन के। परिवर्तन है? तो उम्मीद है? हाँ। तो फिर आवास स्वीकृत हुई जाएगा? हाँ, देखो सरकार के ऊपर है। मतलब अबार उगाड़ा छत तो लागी जाएगा आपणे। हाँ। यहाँ पलटी लागी तो मैं पलटी लागी था अभी। हाँ, वही जगह। तो ये दाद भाई भी बैठा, अणा ती बात करा। दादा भाई दीदी बोला गो मारे। अरे कई बोल लो अभी, कई मने बोलते नहीं, मुँह कई बोली, कई बोलूं कई, कई नी बोल लो, आपणे बोल लो कोनी, मुँह पूछूं तो केड़ो, आपणे फालतू बात करनी कोनी। हाँ, ठीक। आपणे तो बताओ गांव में कई चाल रियो? गांव में बढ़िया चाल रियो। कई बढ़िया में कई कई चाल रियो? अब यार बढ़िया में कई कई चाल, पहला मालूम थोड़ी पड़े यार, धापी जाओ लोग। साल भर में अटे सरपंच ने कई कीधो? यार, हाल तो साल भर हुई कोनी बापड़ा ने। अरे, दन ऊपर भी यार, यूं मत को यार। करियो, आओ, बहुत करियो, सरपंच करियो। सर, करियो काम? कई काम करियो? अभी करियो, नालिया वाला साफ और कई सही रहो? बोर सही रहो तो देवा ही कोनी बनाती। सावत नरो ही करसाणा के तो देवा वो एक अटे वो लगायो तो सोरा सोरी के वाले, कई किया वो? वाईफाई। वाईफाई कनेक्ट चाली नी चालियो, चालियो कोनी। कारण? पूरो चालियो ही कोनी। हाँ, नी, पर एक बात है, उनकी हॉबी है, नी चालियो। सोरा दन भर में मोबाइल में हाँ, हाँ, बढ़िया जो उनकी वहाँ से नी चालियो। हैं? फन में जो। नहीं, बैलेंस लगाओ ना, सोरा सोरी का सारे लगे, दन भर मोबाइल लगता है। और कारण का बैलेंस का पाया खाता नहीं। नो रे। मेरा दमाल है उनकी माँ। हाँ। अन वो तो चालियो भी कोनी लाया, खेड़े मन तो देखियो भी कोनी कटी। अच्छा, माहौल कण को लगी रह्यो है? अबे यार, माहौल कई नी की सके। वहाँ पे ना करो, ये तो बात कोनी, मुने पूछो तो। अरे वो तो की तो बस केवा तो कई न्यू वे तो कई बात कोनी, माहौल तो अबके चेंज होएगा तो। चेंज होएगा, मतलब माहौल चेंज है, मतलब माहौल कण को यो हम भी जाओ वापिस। तो माहौल कण को है। माहौल चेंज चेंज है। बाकी केगा कोनी। हाँ, मुंडा ती नी कांगा मैं कि हाँ। कई वेगा, बाकी माहौल चेंज है। पर चेंज वेणो भी चावे यार। उठे ही आवे। थाने आखो उमर पालसोड़ा रह गया, थी पालसोड़ा था, बारे धर जाता मैं। अब थाने बगाया निम्मो जो हो रहा जाओ। नहीं, मुँ तो पालसोड़े हूँ। अरे, तो थी पालसोड़ा, पर दूसरा डिजाइन करनो कोई। पर हाँ, ये दूसरा की हालत खराब है। हाँ। एक और करसान। हाँ, यो जागरूक किसान। यो भी मारा दोस्त है पंटू। अबे अणती भी जाना कई केणो भी थारो। पूरो लोन ने पूरो पाणत करोगे तू? हाँ। तो पाणत तो चौमासा में पाणत करे कोई? अब ले, यो छावरो मेहरबान नी वीरो नी। तो अपना सरकार भी मेहरबान नी वीरी। छावरो भी मेहरबान नी वीरो। हाँ? थाने कई कीधु? असो, जो छावरो मेहरबान कोनी धर पे। छावरो कटे मेहरबान वीरो, अब रात दिन उकड़िया पड़ रिया बटे खेत में। अच्छा, यूं बताओ कि गांव में कई कई आवश्यकता है, कई कई वेणु सा काम? जो गांव में है कई है, बहुत सारी चीजें चाहिए री तो। कई कई चाहिए मालूम तो पड़े। बहुत कुछ चाहिए है, नालियां तक साफ नी वी री, पंचायती ध्यान नी दी री। सारी तो वी री नालियां। अरे ये हो, 5 साल में एक दाण वी जाए तो बनती कई वे। तो सरपंच बण्या तो एक ही साल हुयो न। हैं? तो वणी पहला भी तो सरपंच था आगे। हाँ, तो वो भी बापड़ा भी पहला वाला जाणो ना, अबार तो अबार की बात। हैं? वे वटे देखो थी, वी गटर के में थी नल आदो, गटर को पानी पी रिया मी। हैं? तो कहाँ स्ट्रीट लाइट आधी बंद पड़ी। चाली री अबार धनी चाली। अरे तो धन्य चाली पर आधी बंद पड़ी नी। अच्छा, आधी बंद पड़ी, आधी। हाँ? और कई और वा टंकी पानी की वा, पेयजल की है, वा बंद पड़ी। हाँ? पेयजल सही रो? हाँ, सही नी, जदी नी सही रो। मने मालूम कोनी, मतलब, तो नर घर जल, हर घर जल, चाली रो कई होनो। हाँ? हर घर नल तो आयो पर जल नहीं आयो। नल तो आई रहा पर नल नहीं चाली रहा। अच्छा, हर घर नल तो आई गया सर, जल कई को? पार्टी को। पार्टी को? कसी पार्टी को? शिवराज ते धापी गया। धापी, हाँ, फिर ठीक है। मतलब यूं पूछी रही हूँ, मतलब कई, कई। तो यानी मन के करा कराई दे। तो ये, मतलब कई? माहौल टाइट है। हाँ, देखो अब पलटी लाई रे, पलटी 10-15 साल भी गया यार। 20 साल भी। हैं? 20 साल। तो 10-15 साल में तो यार हाँ भी कांसरी छोड़ दे। हाँ, ये बात भी होशो आ रही है। तो कोनी? हाँ। तो देखनो पड़े ऊपर मजाक हो। पर यहाँ आदमी हल्को दीदो था कि दूसरी पार्टी ने तो। कई बात कोनी। दानकी करवा और होगा तो चलेगा। दानकी वाला ने देन गए तो काम धंधा वाला नहीं देगा। दानकी वाला ने कई दिन वो मां के आदमी कशो हल्को कुण पलट रह्यो? मने के मालूम कुण है आवा अब कोई तो आगा नहीं। कुण आगा? ऐसो तो नहीं है कि वो बड़ी हमें वाली पार्टी में सफायो हुई गयो। नहीं, नहीं। हाँ? कुण है? कुण है? पटेल साहब है, उमराव सिंह जी है। अच्छा, पटेल साहब कदी आया था आखिर दान ते? अबार थोड़ा नहीं, अभी अबार नहीं, अभी 6 महीना ती पहला की बात करी हूँ तो। अबार कहीं के नारायण राव कार्यक्रम तो शायद मन में आया था। हाँ, बस, आवे यार, वो उस आदमी ने जीवित व्यवहार रख रखा है। उमराव सिंह जी को जीवित व्यवहार? आवे नहीं, वे भी आवे कदी कदी। भाई थी ना आवे। वो तो और कोई कोनी यार। ये भारी बड़ी। हाँ, सही बात है। हाँ, तो नहीं और का, नहीं और का यार। तो आगे, मतलब, कने टिकट देना साहब? तरुण भाई ने मिली तो फिर अब मारे केवा ती कोई टिकट दी रहा की? हाँ। केगा जदी तो मालूम पड़ेगा दादा। नहीं, ये तो बड़ा बड़ा राजनेता जाने कने देनो, कने नहीं देनो। जनता की राय का रे? जनता की राय, जनता की दे, फलाना ने दीदो तो कोई मारे केवा थोड़ी दी रहा की। थारे केवा ती दीदे कदी, बोली फट जा। तो मिलेगा तो जनता की ऐसो कोई कोनी। राह मिलेगा। तो ये था पिपलियावास का भाई लोग, और भी कुछ है तो वणा चर्चा करा, कई राय कहने। अशोक बाबू आओ। ये अशोक है, लेकिन है बूढ़ो। क्या बोले अशोक है? कई शौक है अपना? अपना कई शौक कोनी है। दो टाइम का रोटी मलनी चावे न, दो नाम प्रभु का लो और कई है। प्रभु तो अपना अंडे भणतो पेला। हाँ, हाँ, भगवान राम का। प्रभु पाटीदार। हाँ। अच्छा, भगवान का, हाँ। प्रभु का नाम है, प्रभु पाटीदार, हमने वंडे भणतो। अच्छा, कई चल रह्यो पिपरिया में? पिपरिया में कई चल रह्यो? हाँ। ये कार्य चल रह्यो है, नजरे आई रह्यो है। कटे कई कार्य नजरे आई रह्यो है? कार्य नारिया साफ करवा को नी, वो चल रह्यो पंचायत ती अबार तो। और कई चाहिए रह्यो? और कई जो भी विकास हो तो बढ़िया बात है गांव के हित में। और कई मतलब, कई जो भी मतलब थाने एक तो मालूम कोनी कई चाहिए रह्यो, गिरिया विकास होना तो कशु है। हर घर में, हर गांव, सोरावे जतरा ही व्यवसाय को नाम विकास रख देंगे। विकास, विकास ही जा। मतलब विकास कणी तरह को? विकास है, ये रोड वोड सब कंप्लीट छावे। जैसे अब कटे कटे रोड खराब है। अबे अपना में घर आड़ी नचंग हुआ, आज को कोनी कम से कम 7 साल वी गया मन निवास करता था वटे रोड वगड़ी तो कोई जी। हाँ, और? और जे भी ऐसा टूटा फूटा हुए तो यार, अब ठीक करना, मेंटेनेंस को काम भाई। हाँ। अच्छा। स्कूल में शिक्षा को विभाग में थोड़ो बहुत कई वीरो स्कूल साता में सब? स्कूल में शिक्षक की कमी है, पढ़ाई को स्तर कमजोर है, तो भाई के शिक्षक ने सब रहे तो बढ़िया बात है। तो स्तर कतरा शिक्षक कम पड़ रहा है? भाई, ये तो स्कूल में जावा रहा है, तो बच्चा ते पूछना पड़ेगा कि कम पड़ रहा है। मालूम पड़ रहा है अपना ने? अरे, पर बाकी पढ़ाई को स्तर तो डाउन ही है, तो स्कूल में पढ़ाई नी वी री तो कमजोर है। तो नहीं? आगे कई स्थिति? आगे स्थिति तो अबे जो अटा को माहौल में चुनाव एरिया कई कहनो? कई नी कहनो, मारे तो कई नी चाहिए आपने तो। सब बढ़िया है, फिर गारा तो नी दांगा आप? हाँ, कई नी दां आप तो गारा। मुआवजो नी मिलियो, फलाणो नी मिलियो, कई नी, कई नी दां। कर्जो माफी नी हुई। नहीं, कई नी दां दादा। आप ही मेहनत करांगा जो अपना आड़ो आगा। नहीं, नहीं, आड़ो तो आगा, पर आप ही वोट देवा जाणो कि नी जाणो? वोट तो देवा जाणो ही पड़ेगा, वो तो सब। मतलब, कणा दोगा यूं, नाम नी पूछ रही हूँ मैं। आदमी चेंज करांगा उनमें कि आदमी जो चेंज करांगा। चेंज करांगा। चेंज तो नी करनो? चेंज करवा री की स्थिति वेगा, नी विकास वेगा तो करनो पड़ेगा उनमें कई। अब जैसे पता बन ये कोई है तो फिर उन्हें चेंज करनो कि चेंज करनो कोई है? देखा हाल तो भोगा तो खरी यार, पहले ही तो किस तरह की थे। चलो ठीक है। आश्वासन दी मिलिया हाल तो। मतलब अशोक बाबू ने बढ़िया बात करी, भोग्यो कोनी, मतलब 15 साल थी कोई अटे है प्रतिनिधि बनी ने हाल तक अणा ने भोग्यो कोनी, कदी भोगेगा ही जाने। आगे और लोगों थी वहाँ चर्चा करांगा। वहाँ के हंडे मदन भाई है। हाँ। मदन भाई कई होची रिया गांव ने लीन ने गांव के विकास ने लीन? अनके बारे में वैसे माकी होच है साहब के जो एवज में अभिलाषा थी काम की, वी पूर्ण नी हुई पाई। कणती थी ये वही सरकार ती थी। सरकार। हाँ, तो मतलब पेयजल समस्या जो की तू अबुण तक पड़ी है, सड़क भी जर्जर है लगभग, तो बड़ी दिक्कत है, नालियाँ वगैरह तो फिर भी करवाई रिया है, वी री है, चाली री। पंचायत स्तर की बात करा तो पंचायत की कई अपेक्षा है? पंचायत से हमें अभी तो अपेक्षा है, जैसे पानी की टंकी है, सरकारी कुएं से पाइपलाइन जोड़ना है, जैसे दो चार समस्या है ये। तो गांव में कोई काम गांव में अभी कुछ एक आध काम हुए हैं, पर बाकी एवज में जो जितने काम चाहिए उतने नहीं हो पाए। एक चीज और बताओ कि अबार माहौल कौन को चल रहा है? अपने विधानसभा चुनाव को लेकर तो देखो, अब सरकार के प्रति तो हमारा विरोध ही है और विरोध रहेगा ही। अच्छा। क्योंकि हमारे 15 साल में काफ़ी समस्याओं से जूझना पड़ा और हमको उलझाए रखा अभी तक कागज़ों में ही बार बार। ऑनलाइन ये फार्म भरो, वो लगाओ, ये लगाओ, ये करो, मतलब कोई एक पूर्ण लाभ जो है लोगों को नहीं मिल पाया। तो बड़े लेवल पे योजनाओं का लाभ नहीं मिल पाया लोगों को। अच्छा, एक और चीज़ बताओ कि यदि परिवर्तन वे, हाँ, तो उम्मीदवार कौन कौन वी सके? कौन सी पार्टी थी, मतलब परिवर्तन मान लो विधायक जी वर्तमान नहीं, हम तो चाहते हैं वही ठीक है ना, दो दूसरा आए तो परिवर्तन तो होना ही चाहिए, परिवर्तन संसार का नियम है। हाँ। जो भी आ जाए, कुछ बदलाव होना चाहिए। कौन से, नहीं, हम तो ये नहीं चाहते उन्हीं की पार्टी बदले, मान लो दूसरों को भी मौका मिले, नए को मौका मिले, ये नहीं बता रहे हैं। कांग्रेस में भी बदलाव चाहिए। हाँ, विपक्ष अगर मजबूत रहेगा तो काम मजबूत होगा। तो विपक्ष में देना चाहो कांग्रेस ने? हाँ, नहीं, नहीं, ऐसा नहीं, मान लो पक्ष में आना चाहती है कांग्रेस तो बदलाव हो उसमें। तो कुल मिला, हाँ, कुल मिला नए चेहरे होना चाहिए जो विकास की ओर अग्रसर हो। हमारा ऐसा एक माहौल तो लगभग है कि परिवर्तन जनता चाह रही है, मतलब कांग्रेस तो होना भी चाहिए, ठीक है। तो कुल मिला के यह बात है कि मदन भाई भी यो कई रिया के संकेत परिवर्तन का है। परिवर्तन का है। आगे फिर भगवान जाने कई परिवर्तन किधर होएगा। ठीक। चलो। यो कण को मारो? बढ़िया। तो कौन भाई साहब? तो पीपलियावास में पानी नी भरी रियो ना, पानी नी भरी रियो तो कई काम है तो के यो ताश कूटी ने टेम पूरो कर रिया। हंडे ही भी। हाँ, तो कुल मिले ने या है कि लोग अबार ऊपर दी पानी पड़ी नी तो गंभीर स्थिति है। मजबूरन कई काम कोनी तो धेला पकड़, तो मैं धेला पकड़वा ले गया। हाँ। अच्छा, एक बात बताओ। हाँ। कतरी भणे तक आप? मूं 10वीं भणे तक हूँ। तो आगे भणे कीधी की? नी कीधी, खेती कर रियो। खेती कर रियो। खेती कर। तो कई नाम आपणो? अनिल। अनिल, एक बात बता भाई, हाँ। कि गांव में कई कई विकास वी गयो, कई कई चाहिए रियो? विकास, पानी नी हो रहो तो कई नी दिख री उजरा। नहीं, नहीं, अरे यूं सड़क, नाली, खुरंजा। हाँ, नाली को काम चाल रहो और कई कोनी। और कई चाहिए अपने? और तो घणो कुछ चाहिए अभी मांगवा ने तो। यो रोड नी मंजूर। सड़क कसी? या सांदा ती जो पिपलिया व्यास तक। हाँ, तो हाँ। आज खोदा खोदी तो करी मिल्यो कहीं कहीं। करी मिल्यो, मैं तो गया ही कोनी है। तो मैं गयो तो आज मैं तो जाई रहा हूँ। तो 20 के चाली गयो होगा। अब यूं है कि पूरो होएगा कि नहीं होएगा, ये अभी तब हाँ यार, अब 20 हजार की बात है। ये बात सही है। तो चुनाव एरिया कई माहौल लगी रह्यो? माहौल तो बढ़िया है। कणको? हैं? कणको माहौल? कमलनाथ को। कमलनाथ? हाँ। मतलब परिवर्तन? हाँ, जरूरी है। जरूरी है। जरूरी है। तो पेलर के तो बगाड़ी तो बाड़ो, अट्टे वारन बोटे, बोटे वारन अट्टे। ये तो वे आगे वारा ने घुसपैठी करने की। हाँ, तो अब फिर अशोक नी वी गयो तो फिर की वेगा? नहीं, नहीं वी सके नी अब। नहीं वी सके, नहीं वी सके, पक्की बात है। अच्छा, एक और चीज बताओ कि बामणिया ग्राम पंचायत में एक साल में कई कई विकास तो आपके गांव में होगी? हाल तक तो ये बोर चाल रह्यो है। नारिया आरिया को साफ सफाई को चल रहा है। मुख्यमंत्री नीड से जारी हुई नहीं है क्या? आवास की। बढ़िया चल रही है अब। एक आवास की भी वजह सरपंच साहब ठीक है। ठीक है। हाँ। तो जैसे आपने कोई उम्मीद है कि कांग्रेस सरकार होना का कि होना का? बननी चाहिए ना, बनावांगा। है नी? तो बनेगा तो अपना अड्डे तो विधायक कौन बनेगा? विधायक तो वी सके तो उमराव भाई साहब। उमराव भाई साहब। हाँ। आदमी ठीक है? भाई, 1 लाख रुपया आदमी। 1 लाख रुपया यूं नहीं वणा ने बेटा, मनासे मोकल दे फिर। नहीं, मनासे किस तरह चले जा? मनासे चले गया था तो ऊपर वणा ने घुसपैठी के मोकल दे भी। मनासे हमने लीधो गलत चीज तो वणा ने। हाँ। अरे यहाँ आओ नहीं, यहाँ आओ। यहाँ आओ, वो जाओ मरे घर, यहाँ आओ। गलत दीदो तो कोनी, गलत किधर दीदो? वटे, वटे मोकली दो। जान कम थी वटे। हैं? वणा की जान पिछाण कम थी। जण थी भी हारी गया। नी वटे देणो कोनी के? कटे? वटे देणो नी थो के? अरे वटे ही तो नी देणो थो। हाँ। अबे निकल जा। अबे तो भगवान है, निकलेगा। अरे अणी सरकार ने मार कोपन कोनी। कहाँ को? राशन कार्ड को, जणी से कोई, कोई कोनी, 13 ये सरपंच हुई गया। अच्छा। कई। राशन कार्ड हाल तक नहीं बनी? कई नहीं भी, कई। अन्य वृद्धावस्था मिल रही मने। वृद्ध तो हुई गया। हैं? हाँ। वृद्ध तो हुई गया। अब हुई गया, पण नहीं मिल रही। और जवान हूँ। हाँ तो। हाल जवान हूँ। अरे देख लो, गोरी दाढ़ी वाला जवान। हाँ। गोरा बाल वाला जवान। हाँ, जदी तो नहीं मिल रहा है। जदी तो नहीं मिल रहा है। तो कई अबे, कई उम्मीद अपेक्षा? उम्मीद है बा कांग्रेस की है। कांग्रेस की है? हाँ। कांग्रेस आएगी तो वृद्धा पेंशन मिल जा? मिलेगा तो मिलेगा, नहीं मती मिलो। अच्छा, कांग्रेस तो आगा। कांग्रेस आगा। अरे ये भी ठीक है, अणा को हौसलो न जो लागी रही दमंगाई बट। हैं? हाँ। अरे जी नेता, जी नेता के, हाँ आपके, हाँ आपके, आपके मणे ना कोपन था, कोपन ही कोनी मार दर्शन कोई। बापड़ा एक मणी मांगीलाल भील ने बनायो तो। सरपंच ने? सरपंच ने। यो सरपंच नी बनी रह्यो? कुण? यो बार वर्तमान सरपंच। अणती मिलिया संपर्क कीधो? अरे तीन दाण जेला दीदार वणी पेला वाला कहते, आंट गया तो की तो इनका आयो गयो। और कई करूँगा बे? हाँ, या बात भी ठीक है। अब बार बार आके तो संपर्क कीधो कि नी कीधो? के कर लीधो नी? कई क्यों फिर? हाँ, खरा, वटे जाओ थी, वटे जाओ, वटे तहसील में जाओ न, वटे कलेक्टर ऑफिस में जाओ न। अब मार दी चला। हाँ, या बात तो सही है कि अण उम्र में जाएगा तो फिर कौन देगा? हैं? और कई समस्या गांव में? गांव में तो पानी की टंकी बनाओ। पानी की टंकी। और? बस और तो वी रहा है, गेला कर रहा है, चाली रहा है। सर, सर, अरे, वणाती पूछो, वणाती, वणाती, वणाती। अरे, सर, वणाती, सर। अरे, सर, हाँ भाई, सुंदर। ये सुंदर। मन नहीं बोलता हूँ। बोलने को नहीं आपने, मुझे बोलने नहीं हो। मुझे पूछ रहे हो कि गांव में कई सही रहो की? हैं? सब गांव में तो मैं कई चाहिए रहो सर, मने कई मालूम है। गांव में रहो? हाँ, टंकी चाहिए रही। टंकी, हाँ। हाँ। पानी की सुविधा चाहिए रही, मतलब, कई भी, मतलब, व्यवस्था। अच्छा। हाँ। और अनके अलावा? अनके अलावा कई भी, मतलब, सुविधा, मतलब, सही होनी चाहिए, मतलब, साफ सफाई सब कुछ है, कंप्लीट है? नहीं है, साफ सफाई। नाली वाली? नालियाँ कंप्लीट है, मतलब। हाँ, और कई पानी आने की, मतलब, नल वल घर घर एरिया की नहीं? एक दिन छोड़ी ने एक दिन एरिया सर, नल, मतलब। और कहाँ की कमी कोनी? पानी। काई की कमी कोनी? हाँ, पानी, पानी। लाल भी मारा जवानी को दोस्त है, बुढ़ापा में फिर मिल रिया में। हाँ। अनके बाल धोराई गया, थोड़ा मारा कम है भाई, शत्रु। हाँ, दो ही अंडे बनिया था आदमी। तो कई चाल रियो माहौल? कई कोनी यार, यो पानी सही रियो अभी तो। पानी तो खोल ही नहीं रिया वालू, भगवान ने गांठो कस दी तो भगवान गांठा, पानी की समस्या भी रही है। करनो पड़ा कहीं के तंत्र। हाँ, तंत्र कर दी तो तीन दान रामायण बन दी थी, और कई करा। वो मन थी थोड़ी बनी। मन थी बनी। टंकी नल के बले। टंकी नल के बले या कुड़ी साफ कराई दो ये बार। सरपंच साहब ने। हाँ। नहीं करी, साफ करी। वो अभी अतर देर थे, अभी विकास, विकास होती रहता, हाँ, विकास होती रहता। विकास तो जो। वो विकास है, वो विकास छठी दे रही हो, जो पकड़ लिया, यूं भागी रही हो। तो यो विकास, विणी तरीको विकास है, कणी तरीको विकास है, देखो आई वारी, होसवा वारी बात है, पर यो विकास है। हाँ। सुंदरलाल, और? बात बताओ मने कि हाँ। माहौल कण को चल रियो विधानसभा चुनाव में? अबार तो यार, मामा जी को बढ़िया है, चाल रियो काम। बढ़िया चाल रियो। फिर मामा जी आई जा? आई जाएगा। खर्चो खूब कर रिया है। अच्छा, खर्चो कर रिया है, मिलेगा। खर्चो नी करे तो? बेना घणी बनाई दीदी नी। ये मैं बेना की बात साली के जिया जी ने कई नी दीदो, जिया जी का दे वोट? जिया जी तो देगा ही तो। हाँ, जीजी रोटियां नी मिलते। जीजी तो फेंकेगा वेलण। बेना, हाँ, वेलण। वेलण फेंकेगा, जिया जी दूसरी दरबीन दी देगा। तेरा बड़ा रोटियां भी नी मिले। हाँ। अच्छा, हाँ। सरकारी सभी जो योजना को लाभ मिल रियो अपना? मिली रो बिल्कुल। कणी कणी योजना को लाभ ले लो अपन? इनको मिलियो बार तो अणा छोरिया ने मिलिया भैया। अच्छा। फर्स्ट ही जो। स्कूटी का ने लैपटॉप का। खुलीन बोलो नी। ने मांडा का भी मिलिया, मामा जी की मेहरबानी तो है यार। तो कुल मिले ने जणा ने योजना को लाभ मिले, लाभ तो संतुष्ट भी है यार, झूठ नहीं बोल पर रहा हूँ। विकास कई कहणो थारो? नहीं, बहुत बढ़िया गांव में विकास है कि नहीं? नहीं, बहुत बढ़िया है देखो, सर। नाम भी लिख मिलियो ने। हाँ, हाँ, विकास। सर, बहुत बढ़िया है। कई, कई नहीं, नहीं, बढ़िया सब काम। बढ़िया है? हाँ, बढ़िया काम चल रहा है। खाली पेयजल के लिए भी कुड़ी साफ हुई गी और वह भी व्यवस्था बहुत जल्दी भी जाएगा सर। बाकी बहुत बढ़िया काम। और बताऊँ यार, और यो, अणा सब गाँव में मतलब गंदगी व्यवस्था नहीं है, बाकी यो रोड खराब वी रो। आंबा वही मिलेगा। आंबा वही मिले, मतलब, मु डांडा चरावा जाऊँ नी, तो मारो दिमाग खराब वी जा, माथो दुखी जा। ऊंची, ऊंची नी वी जा। हाँ। पेला के जमाना में याद आयो मने। हाँ। मतलब, अटे अणी गांव में है नी, जण जण के लेटरिंग है, वी भी रोड पे ही जई रहा, ऐसा भी आदमी है। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, वी वणी लेटरिंग को लाभ नी ली रहा। ने घणा के लेटरिंग कोनी। स्वच्छता को अभाव कुल मिले ने बामने। हाँ, मतलब पंचायत के पिपलियावास गांव में है। लेटरिंग को बिल्कुल को गंदगी ज्यादा है। रोड पे कशई अणा गांव में कोनी गंदगी, देखजो भले था खुद ही देखजो, थाने भी मालूम पड़ जाएगा। आपणे कई सही रह्यो? आपणे तो सरकार ने मोगरो दी मिल्यो। मोगरो दी मिल्यो? गच। गच। कई कई मिल्यो, मने मालूम पड़ जा। है नी? आइटम। हैं? एक भी घर नहीं। कई नी आयो, वैसा घर में पड़्यो हूँ। कशा घर में? ओटे थाने बताऊँ दो। हाँ। भले चालो, बार बताओ, ये छोर छोरी है ना। तो हाँ, चप्पल भी कणी कणी योजना को लाभ मिलियो? कई नी मिलियो, कई जबार तक। आवेदन निवेदन सब दीदा? सब दीद मिलिया। कई बड़े तो कई दी रहे हैं। बड़े कई की तो जावेगा? कोई कई नी के। कोई नहीं के। भाई गरीब है, हाँ। है नी? हाँ। गरीब ही रहेंगे। ने गरीब ही रहेंगे, और क्या है? दानकी करांगे। बस और कई करांगे, दानकी कर लांगा, पेट भर लांगा ना, छोरी छोरी को। छोटा छोटा बच्चा हो। सही है। पूछ लो, देखा, दानकी नी करूँ। हाँ, करो ना, करो। हाँ? बस तो। एक चीज बताओ कि सरकार ने कई लाभ दीदो मने अबार तक। तो मने पूछ तो गिरो, मतलब, कुल मने लाभ नी मिल्यो आपणे। हाँ, नी मिल्यो। तो विधायक साहब से कतरा संतुष्ट होती? अबार जी है। वणा पे नी गया, मैं तो बड़ा पे, तो गयो नी। थोड़ा क्या था? हाँ, मैंने शिकायत भी की दी थी। गणती की थी? अबार भी की दी थी, अबार ये देखो। 181, हाँ। 181, हाँ। है नी? शिकायत भी दर्ज है, वो हमारे पैसे नहीं आ रहे हैं नी। कहाँ का? ये अबार लाडली बहना पाया नहीं है, ये भी नहीं दिया। ट्रैक्टर मांगी था। तो जीजी ने मिलेगा, थाने कितने मिलेगा? अरे जीजी को तो फार्म भराए तो, जीजी को ही। हाँ। अरे, जीजी ने मिलेगा, ये तो कितने मिलेगा अपना ने? तो आपने कई नी मिलेगा। माने कई नी मिलेगा। कई नी मिलियो। भाई तो। तो कवण के में कई दिक्कत आई री? कई आई री, अबे कई सुविधा कोनी, उपलब्ध कोनी है भाई। 1000 का नी मिलिया? नी मिल रहा, 3 महीना आई है। कारण कई क्यों? कई नी क्यों, सब डीबीटी बनाई मिली, खाता खोले मिलिया। कई नी हुई रियो? कई नी हुई रियो। आओ भाई दिनेश। हमारो तो कहणो यो है कि टंकी बननी जुझारू आदमी है। काव चाह रियो? कई कोनी चाह रियो। सब चाहूँ? सब चाहूँ। तो यूं बता माने तो। हाँ। ये पिपलियावास में क्या चाहिए? नरी समस्या पिपलियावास में सब। पानी की समस्या है, आवास योजना की नरो लाभ नी मिल्यो लोगों ने आवास में भी। आवास में नहीं मिल्यो। नरे लोग शौचालय से वंचित रह गया, लेटरिन आती वंचित रह गया। हाँ। मतलब शासन की जो योजना है वो उनको नरी परसेंट में लोग वंचित रह गया, मतलब 1% भी नी हुयो, मतलब चार आवास आया तो उनमें तो एक आवास भी नी मिल्यो भी, अबार तक रोई रहा। चार आया पण उन्होंने पैसो ही नी मिल्यो, अपना सूची में नाम आई गयो। अबार तक उन्होंने नाम जरूर आई गयो सूची में, और आज तक आवास नी बण्या, अपना रोता फिर रहे कागज पर डाली। कई शिकायत विकायत की थी बड़ा ने? कई कोई नी हुण रहा शिकायत की रहा, बजट ही नी, गवर्नमेंट को बजट। कौन होने? अरे यो देख लो, वो शराब पी रहे हो, देख लो, वो देख लो, मतलब देखो। अच्छा, एक और चीज बता कि अबार माहौल कैसा चल रहा है? अबार माहौल चुनाव को चल रहा है, देख ही रहे हैं आप भी। कई की रा गांव में, कई की रा लोग? अबे कई वीरो। नहीं, मैं थारी नी पूछ रियो, मैं तो गांव की पूछ रियो हूँ। गांव का लोगों को कहनो यूं है, यो है कि अब बाकड़ी भी गई, अब हावड़ी देखा के। तो कई मतलब परिवर्तन पलटो? हाँ, परिवर्तन चाहिए मतलब। कौन आई जाएगा? कसी भी सरकार आओ, परिवर्तन चाहिए अपन को। सरकार कहते हैं कि दो चीजा है। हाँ। कटे लोगों ने चाहिए कि विधायक बदलनो, कटे चाहिए कि सरकार बदलनो, तो आपणे कई बदलनो? म्हाके लिए विधायक भी समस्या है और सरकार भी समस्या है, दो ही चीज की समस्या है। मतलब हाँ। दो ही चीज। दो ही सबसे बड़ी समस्या है। माइक में बोल। हाँ, बोल। पीड़ा है नहीं, या और जगह भी नजर आई, अटी भी। विधायक साहब कदी भी जीतीन गया के बाद गांव में नहीं आया सर, मतलब, और कदी कदी राम राम नहीं कीधो, मतलब। हाँ, या तो राम राम तो जदी करे नहीं, और के, मतलब, उनको चुनाव आगा जदी राम राम करेगा, मतलब। अबे, यो सीजन का टेंशन लिया। हाँ, तो अबे वैसे वो घर घर आगा। घर घर ही उनके, अरे यार, कई सर, सर, अरे हाँ सर, आज पधारे, आज मतलब मालिक है आपकी मर। हाँ, मकान बनेगा। वणा पागड़ी भी नहीं बंदी, आया नहीं, बुणू, दौड़ा था मतलब। हाँ, वा कई वो थी वा विकास यात्रा। विकास यात्रा। तो वणा किने पागड़ी भी नहीं बंदी मतलब। और सर, मतलब, और सुविधा भी कोनी सर, कई भी मतलब गांव में मतलब, के कन के मतलब आप ये विकास करा, कन के इनकी समस्या होना, के इनकी कई नहीं होने सर, या बात हूँ। अच्छा, तो अबार जैसे अब बीजेपी ने कम अपना उम्मीदवार बदलनो चाहे? हाँ सर, बदल, हाल तो लागणी जाओ सर के। हाल नहीं लगा तो कटाऊ मतलब हाल सरकार की लगानी, विधायक की लगानी? विधायक की लगानी तो सरकार ही लगानी सर। वही लगानी हाँ, हाँ, हाँ। दो दान हाँ। थाल लगा तो सर सरकार पलटेगा। हाँ। और विधायक भी दूसरा आना होता सर, तो माने मालूम पड़ेगा यार कि इनके व्यू गांव में मतलब। और अबे बहुत समस्या। हाँ, पिपलियाव्यास गांव में समस्या तो है, पर मुख्य समस्या यह है कि थाल देनी है। दो जगह थाल लगानी है, विधायक के भी लगानी है, न सरकार के भी लगानी। देखा, अब कण के थाल लागे आगे जाए। आइया मैं के, जो अबे अणा ते पूछा कि कई चाहिए थाके विकास, विकास कई? विकास तो गांव में व्यवस्था होनी चाहिए। घर में भी है? घर में कई नहीं है व्यवस्था, व्यवस्था कोई। विकास तो है, आपणे राखी मिलियो एक आखो ही। हाँ। हाँ। कतरा साल को हुई गयो? वो हुई गयो यार, अब 22-23 साल को। हुई गयो तो अबे वण को तो विकास वी रियो, गांव में विकास वी रियो कि नहीं? गांव में विकास कई नहीं हुयो है अबार तक। हाँ। कई कई आवश्यकता है? यार, गांव की व्यवस्था तो देखनी चाहिए यार, कई है, अच्छा, रोड भी बेकार है, पंचायत में भी ये पंचायत वाला तो कराई रिया, नारिया साहब सरपंच कर रियो है, गारो कढ़ाई रियो है खाली, और तो कोई नयो जुन्नो कई नहीं हुयो है। हाँ। एक साल में कई कीधो पंचायत ने? 2 साल, दो दान नारिया साहब कराई दी। और? लाइटां लगाई खाली हो गई। और? और तो कई नहीं हुआ यार। कूड़ो वूड़ो साफ हो गया यहाँ के? हाँ, यहाँ कूड़ी भी साफ हुई है, स्कूल बाउंड्री। हाँ, बंदे दी है। नल योजना तो पहला भी थी। थी। ना अबार भी है। टंकी तो सही रही? टंकी सही रही। वो डीपी तो सही रही, लाइट वाइट की दिक्कत तो नहीं? घणी घणी परेशानी आई रही यार। वो तो मैं सबको ठीक है बताओ। हाँ, तो मैं मुँह याद करी ना, मुँह तेरे ऊपर हाँ, सब लोग आते ठीक है। हाँ। तो अच्छा पप्पू दा, एक बात बताओ। हाँ। चुनाव ही रहा है। हाँ। कई लागी रहो? अबे यार, वोट को तो आपी कई नहीं कह सका। वैसे प्रजा तो यही चाह रही है कि अबे पलटो लागणो सावे। थाल देणो मतलब। हाँ। सर, हर आदमी की उम्मीद यही हर आदमी की उम्मीद या यही भी रही है। अच्छा, थाल तो पेलर की दी थी, फिर वो थाल आड़ी पांगती भी कई भी तो सर, वो तो बे यार, देखो, जनता जनार्दन है, कई भी करी सके। ने पहला भी बढ़िया जीत्या, जो पहला शतु पाटीदार आए थे, तो वो भी 12-15 हजार दे रहे हो। हाँ। और अपन उनमें एक रगड़ो पड़्यो यार, वो बाहर को कैंडिडेट थो, वैसे बीजेपी भी बढ़िया काम करी थी पहला भी, ने पर अबार यो कि माके विधायक काम को कोनी यार। तो विधायक बदलनो की सरकार? विधायक पलटी जाए तो कोई दिक्कत कोनी अपन तो। कुल मिले नहीं है। हाँ। तो कुल मिली जुली राय एक ही है कि पहली प्राथमिकता तो विधायक बदल दो, नहीं मतलब फिर सरकार बदल दो। हाँ। बदलनो है, कहीं के बदलनो, कहीं बदलो। बीजेपी वाला दाणो एक चीज तो पलटनी पड़े यार। माके विधायक ने अबार, मां 5 साल हुई गया, अबार तक मुआवजो नहीं दीदो यार। कहाँ को? ये फसल बीमा कट रही है, मकान कहीं आयो ही कोनी मां पंचायत में ना। मां की पंचायत में 3 साल हुई गया, मुआवजो आवे तो खाली आधो। पया तो पूरा कट रिया ना, 2000 ने 1000 ने 1500, 1500 ने 1000 रुपया, 800 रुपया we go. अच्छा, अच्छा। हाँ। कटे आया हाल, वी नहीं मिल्या। यो रगड़ो पड़ रियो यार अटे। कोई हणवाई नहीं वीरी अटे तो मां तो कौन की। हणवाई नहीं वीरी, हाँ? लेने स्थिति तनावपूर्ण नियंत्रण में है। हाँ। ठीक है साहब। तो पप्पू दा ती बात हुई, अबे और बात करांगा जी, जिम्मेदार बना ती भी न, और बात करांगा गांव की जनता ती। तो चाला आगे।